नाज़िन, हैदराबाद में साहुरन औरत के सख्त तशद्दुद जो निशानो बणायो आहे। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे मेराठ जो रिपोर्टर सलीम अल्ला। जी सलीम, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, हाली रोड जी रहायशी औरत है जंहिं मथां जेको आहे तशद्दुद कयो वियो आहे, हुनजे मथां साहुरनि तशद्दुद कयो आहे, जंहिं सबबि हुनजे जिस्म जे मुख़्तलिफ़ जेको आहे हिसनि ते ज़ख़्म पहुता आहिनि। नारी शैनीला जो चवणु आहे त हुनजी 3 महीना अॻु में शादी थी आहे। हिन जो जेको आहे मुड़ुसु पैसा आणण जी डिमांड कंदो रहे थो। हिन जो चवणु हुयो त पैसा न ॾियण ते हिन जो जेको मुड़ुसु ऐं ॿिया जेके साहुरा आहिनि उहे हिनखे तशद्दुद जो निशानो बनाइनि था। हीअ नारी जेका आहे पुलिस वटि पहुती आहे, शिकायत दर्ज कराई आहे, जंहिं खां पोइ हुनखे मेडिकल सर्टिफिकेट हासिल करण जे लाइ मेडिकल लेटर ॾिनो वियो आहे। सिविल अस्पताल में हिन जो चेकअप कयो वियो आहे ऐं इन हवाले सां पुलिस जो चवणु आहे त हू समूरे मामले जी जांच करे रहिया आहिनि। जी ठीकु आहे सलीम, अपडेट करण लाइ तव्हांजी महिरबानी।